सही बात अपन गांव टोला के लोग बहने जस जाने ला दूसरा के बहन का मनल नु गांव में देहात में नु दिल्ली बॉम्बे में ओ हमनी के बहुत निमन बात देहात बॉम्बे में परसों में के वो समाचार जोनु ही एसपी के लड़की केरा वाला संग भाग गेल बे बेचल तो हमनी के है नहीं हमनी के यहाँ जो लड़की संस्कारी बाड़ी सो बाबू माई जहाँ पसंद करी लो तो है बियाह हो गलती ना नु कैसे होशियार लड़की जरा से जन्म ले ले चाहे होशियार लड़का जरा से जन्म ले लेबा आ गोदी में सुत के पलाइल बड़ो चाहे पलाइल बड़ू तार बाप तारा खातिर मजदूरी क के पढ़ावता लिखावता आ 2 मिनट में ओकर पगड़ी गिरा दो तो ओकरो ले बड़ बिगड़ा हार बाल बच्चा हो यहाँ कैसे तुम एक दिन बाप बनब कि ना बाबूजी के बनावल इज्जत ले डूबता रहो 5 मिनट खातिर तो तहरा के शुद्ध सहित नु मिली जरूर ओकरा बाद तारा घर के हितई कहाँ होके लगी जानता रहो बिहार छपरा सिवान गोपालगंज नो नो बाकी तो रांची जाए के पड़ी ससुरारी लाद के ले आवे खातिर तो बंगाल हेले के पड़ी जाके ले आवे खातिर गलती ना करने रानी बलमुआ प्रदेश है बाले फोन से ना बतेलू फोन से ना बतेलू हो बलमुआ से ना बतेलू कामना जगह माने तहर बेले मुआ हेलो थोड़ा सा और बढ़ा दीजिए किसिया के मंगलो सूत्र तुर के बिक दल बड़ू का हेलो ये मर्दे तो मंगलो सूत्र बिक दल बिका खिसिया के तुर के बदल दे तारी सने घरी हेलो पूछो तुर दी अच्छा तारा से सांचे से बढ़ावे कहत नहीं मैं को तो नहीं को बढ़ाओ हां आई बगत हेलो बढ़ाइए टनाक तो बढ़ा दला अधिका साउंड को दला हेलो हेलो ए राजा जी का हो हां धनिया आवाज जाता जी हां हां आवत आवाज पागले हो जबे ने से आवाज जाता तो उन हो सोइबे न कोई कोनो आवाज रुक जाए फोनवे में तारा नहीं के बुझात की जाता की ए राजा जी हां गोड़ छू के गोड़ लागता नहीं हां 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 कुछ छूला कुछ छू कोनो बात ना कोई गोड़ छुला हो जा जूता बता एक जोड़ी नहीं छुए गोड़ धरो है ए राजा जी हां पहले तो ई बताई हां रउआ हमरे से शादी तक कइले बानी हां आ गौना करके हाँ। घर में अकेला छोड़ के चल गइल बानी हां वो कुछ पैसा खातिर हां रउआ हमरा दिल के जज्बात नहीं खी बुझत हां ए राजा जी का रउआ इतना साल से बहरे रहतानी हां हमरा रुपया पैसा से कवन काम बा हां हमरा रुपया पैसा ना चाही तब का चाहिए हमरा सोना चांदी भी ना चाही हाँ। रउआ हमरा आँखी के सोझा रहे ओहो हमार कुल सिंगार पूरा बे राजा जी हाथ ना हमरा के माने लू धनिया धर्म पत्नी मन नहीं खेला गो ना ना और का होता बताओ ए राजा जी हां पूरा साल तो बीत जाता हां रउआ कहले रहनी कि हम छठ में आए हां राउर वेट करत कर छठ बीत गइल हाँ। सोचले रहनी रउआ घरे रहती हाँ। संगे अर्घा देती जा हाँ। संगे घाटे जैती जा हाँ। संगे पारण करती जा रहा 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 पारण कर कोसी संग ही भर तू हां घाटे संग ही जई तू हां अर्घा संग ही दे तू हां आ परना संग ही दे तू हां ई एको बेर ना कहलो कि परना के बाद देख दू गो खोचबती हम संग ही सदर हां वो की केरा और मोए देखी होलियो बीत गइल हां चैत बीत गइल हां अब देखी हई बरसात के गर्मी के दिन आ गई और जन्माष्टमी में है जन्माष्टमी में मुरली छुके का होता गर्मी में का होता का होता रे भीज गुल बका ए राजा जी हां जानतनी ये गर्मी में का होता हो जब जब हाँ। पानी के फुआरा हमरा देही पर पड़ता नु हमार रोआ खाड़ हो जाता शायद तू अपन दुख तो जनता के सामने कह देलू हम मंदिर पर बानी हम ना बताम कि हमार रोआ खड़ा होता कि मुड़ी खड़ा होता हम अपन दुख ना बताम और सीजन में कुछ फल मिला था कि ना सोचले रानी रहुआ घर ही आई थी हमरा के आम पका पका के खियाई रह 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 करवाइट से पका के पागल आम खइले बड़ू पहले 25 गो बिजुआ आम खइबू तो पेट भरी
20 गो सिपिया खैबू तो पेट भरी बम्बईया मालदेहुआ खैबू 2-4 गो तो पेट भरी कलकतिया 2-4 गो खैबू तो पेट भरी पगली एगो लंगड़ा आम होला ऊ कैसन होला नहीं को देखल ओकर 1.5 किलो से पहले लाइसेंस ना हो इठा चल जला जाए कि कतनो खनिहार पुनु एगो आम खाए में आठी तर ले जाता है आए वो लागी ढेका रहे कब के रहे तब साजी का धो के खाए पे ए राजा जी हाँ घरे हमार का हाल बा रउआ नहीं जानत का होता हो अब से रउआ घरे आ जाए छत पर मच्छरदानी लगा के चदरा में अदरा मनावल जाए मीठ बोला हम चल दियो मीठ बोलो बोलो ए राजा जी हाँ रउआ गौना करा के जाके बाहरा में बस गई रउआ गौना करा के जाके बाहरा में बस गई ना जाने केकरा नजरिया में धस गई कवन मजा नहीं खे रोआ ऐसन खोआ में सब कवन मजा नहीं खे रोआ ऐसन खोआ में ना जाने कवना सौतिनिया के बाह में जाके फंस गई